साला डिजिटल उर्दू की खुसूसी पेशकश मंजरनामा में सभी नाजरीन का खैर मकदम है। आज की अहम खबरों में सबसे पहले कांग्रेस लीडर राहुल गांधी ने लोकसभा इंतखाबात के एग्जिट पोल के एदाद शुमार को मुस्तरद कर दिया है। उन्होंने इसे मोदी मीडिया पोल करार दिया है। कांग्रेस के रुकन पार्लियामेंट राहुल गांधी ने मीडिया से बात करते हुए कहा कि सिद्धू मूसेवाला का सॉन्ग सुना है आपने, 295 सीटें मिलेंगी। इससे कबल भी इंडी अलायंस की मीटिंग के बाद कांग्रेस सदर मल्लिकार्जुन खड़गे ने दावा किया था कि लोकसभा इंतखाबात में 295 से ज्यादा सीटें मिलने वाली हैं। खड़गे ने इत्तेहाद को इंतखाबात और वोटिंग से मुताल्लिक मसाइल पर चौकन्ना रहने की हिदायत दी थी। मुल्क भर में लोकसभा की 543 सीटों के लिए वोटिंग का आखिरी मरहला भी हफ्ते की शाम को खत्म हो गया था। बेशतर एग्जिट पोल में दावा किया गया है कि बीजेपी अपने बलबूते पर हुकूमत बना सकती है, ताहम हस्बे इख्तिलाफ की जमातें एग्जिट पोल्स का इनकार कर रही हैं। एग्जिट पोल को बीजेपी की साजिश करार देते हुए अखिलेश यादव ने कहा कि एग्जिट पोल की बुनियाद ईवीएम पर नहीं बल्कि जिला इंतजामिया पर है, लेकिन अदालत की मुस्तैदी की वजह से कोई साजिश काम नहीं आएगी। यादव ने एक्स पर लिखा है कि एग्जिट पोल की क्रोनोलॉजी समझिए। अपोजिशन ने पहले ही ऐलान कर दिया था कि भाजपाई मीडिया बीजेपी को 300 पार दिखाएगा, जिससे घपला करने की गुंजाइश बन जाएगी। ये भाजपाई एग्जिट पोल कई महीने पहले ही तैयार कर लिया गया था। बीजेपी पीर को खुलने वाले शेयर बाजार से जाते जाते भी फायदा उठाना चाहती है, लेकिन बीजेपी से मिले हुए बदउनवान अफसर भी सुप्रीम कोर्ट की मुस्तैदी देखकर घपलेबाजी करने की हिम्मत नहीं कर पा रहे हैं। साथ ही वो अवाम की नाराजगी का भी शिकार नहीं होना चाहते हैं। लोकसभा इंतखाबात के वोटों की गिनती से कबल इंडी अलायंस के लीडर्स के एक वफद ने इलेक्शन कमीशन से मुलाकात की है। वफद में कांग्रेस के अभिषेक मन्नू संघवी, सलमान खुर्शीद, डीएमके के टीआर बालू, बाएं बाजू के सीताराम येचुरी और डी राजा भी शामिल थे। कमीशन से मुलाकात के बाद मीडिया से बात करते हुए कांग्रेस लीडर अभिषेक मन्नू संघवी ने कहा है कि हम तीसरी बार इलेक्शन कमीशन के सामने आए हैं। कमीशन का ये ज़ाब्ता है कि पोस्टल बैलेट को पहले शुमार किया जाएगा। इसी तरह पोस्टल बैलेट के नतीजे का पहले ऐलान किया जाता है और फिर ईवीएम के नतीजे का ऐलान होना चाहिए। हमारी शिकायत ये थी कि इलेक्शन कमीशन ने 2019 को ये रहनुमा खतूत हटा दिया, जिसका नतीजा ये निकला कि ईवीएम की गिनती के बाद पोस्टल बैलेट की गिनती गैर जरूरी करार दे दी गई। इसके अलावा ये भी मुतालबा है कि वोटों की गिनती को सीसीटीवी के जरिए मॉनिटर किया जाए और कंट्रोल यूनिट से तस्दीक की जाए और मशीन डेटा की तस्दीक भी। सीताराम ने कहा कि जब ईवीएम को सील किया जाता है तो उसकी तस्दीक के लिए काउंटिंग एजेंट होते हैं। कांग्रेस लीडर सलमान खुर्शीद ने कहा कि हमने किसी उसूल पर सवाल नहीं उठाया, बल्कि ईमानदाराना अमल का मुतालबा किया है। संघवी ने कहा कि हम सब जानते हैं कि मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ असेंबली इंतखाबात के दौरान एग्जिट पोल ने किसी ने भी बीजेपी को वाज़ेह अक्सरियत नहीं दी थी, मगर नतीजा क्या निकला। हम सबको ये भी याद है कि मगरबी बंगाल के इंतखाबात के दौरान क्या हुआ था। पब्लिक पोल हमेशा एग्जिट पोल से बड़ा होता है। मंगल के रोज लोकसभा इंतखाबात के वोटों की गिनती के लिए कर्नाटका में तैयारियां जारी हैं। गिनती के लिए जिन मराकज का तयन किया गया है, उनके इर्द गिर्द 5 जून तक इम्तनाई अहकामात नाफिज कर दिए गए हैं। साथ ही इन मराकज के आसपास ट्रैफिक की पाबंदियां भी नाफिज कर दी गई हैं। गिनती के लिए मुतय्यन अमले को गिनती के तरीक़ेकार की मुकम्मल तरबियत से आरास्ता करवाया गया है। अंदाजा है कि 4 जून की सह पहर तक रियासत के सभी हलकों का मंजरनामा साफ तौर पर जाहिर हो जाएगा। बेंगलुरु नॉर्थ लोकसभा हलके के वोट सेंट जोसेफ कॉलेज में गिने जाएंगे। बेंगलुरु साउथ हलके के वोटों की गिनती SSMRV कॉलेज में होगी। बेंगलुरु सेंट्रल हलके के वोट वसंत नगर के माउंट कॉमल कॉलेज में गिने जाएंगे। बेंगलुरु रूरल हलके के वोट रामनगर के सरकारी इंजीनियरिंग कॉलेज में गिने जाएंगे। रियासत के चीफ इलेक्टोरल ऑफिसर मनोज कुमार मीना ने एक अखबारी बयान में बताया है कि गिनती का अमल सुबह 8 बजे से शुरू हो जाएगा और मुमकिन है कि आधी रात तक भी जारी रहे। नायब वजीर आला DK शिव कुमार ने कहा है कि जिस तरह गुज़िश्ता साल असेंबली इंतखाबात के मरहले में मुख्तलिफ एग्जिट पोल झूठे साबित हुए, इसी तरह इस बार लोकसभा इंतखाबात के लिए भी झूठे साबित होंगे। इस बार भी कर्नाटक में कांग्रेस की कारकर्दगी बहुत अच्छी रहेगी। उन्होंने कहा कि एग्जिट पोल के नतायज को मोतबर नहीं माना जा सकता। DK ने कहा
کہا کہ کرناٹک میں عوام بالخصوص خواتین بڑی تعداد میں ریاستی حکومت کی گارنٹی اسکیم سے استفادہ کر رہی ہیں۔ ان خواتین کی طرف سے کانگریس کو زبردست حمایت ملنا یقینی ہے۔ ریاستی وزیر برائے دیہی ترقیات و پنچایت راج پرینک کھرگے نے بھی کہا کہ اس بار بی جے پی 230 بھی پار نہیں کر پائے گی۔ پچھلے اسمبلی الیکشن کے ایگزٹ پول کے مطابق ریاست میں کانگریس کو 100 سیٹوں پر جیت نہیں ہو سکتی تھی، لیکن یہ سب اندازے غلط ثابت ہوئے۔ کانگریس پارٹی نے 135 سیٹوں کے بدولت ریاست میں حکومت بنانے میں کامیاب رہی۔ کھرگے کو اعتماد ہے کہ کانگریس ریاست میں 18 سیٹیں جیتے گی اور انڈیا الائنس ملک میں 295 سیٹوں پر جیت حاصل کرے گا۔ کانگریس کے سینئر لیڈر اور پارٹی کے خزانچی اجے ماکن نے کہا ہے کہ خبر ہے کہ ووٹوں کی گنتی میں اس بار اسسٹنٹ ریویو آفیسر ARO کی ٹیبل کے سامنے امیدواروں کے کاؤنٹنگ ایجنٹس کو بیٹھنے کی اجازت نہیں دی جا رہی ہے، اور اگر یہ سچ ہے تو یہ اس الیکشن کی سب سے بڑی دھاندلی ہے۔ انہوں نے کہا کہ انہیں امید ہے کہ الیکشن کمیشن اس طرف توجہ دے گا اور اس نظام کو برقرار رکھے گا۔ کانگریس لیڈر راہل گاندھی کو بنگلورو کی ایک عدالت نے ہدایت دی ہے کہ وہ بھارتیہ جنتا پارٹی کے دائر کردہ ہتک عزت کے مقدمے میں 7 جون کو بغیر کسی بہانے کے ذاتی طور پر حاضر ہوں۔ خصوصی عدالت نے راہل گاندھی کو ہفتے کو حاضری سے استثناء دیتے ہوئے یہ ہدایت دی ہے۔ بی جے پی لیڈر کیشو پرساد نے 2023 کے کرناٹک اسمبلی انتخابات کے دوران کانگریس پارٹی کے اشتہارات اور نعروں پر اعتراض کرتے ہوئے کرناٹک کے وزیر اعلیٰ سدھارمیہ، نائب وزیر اعلیٰ ڈی کے شیو کمار اور کانگریس لیڈر راہل گاندھی کے خلاف ہتک عزت کا مقدمہ دائر کیا تھا۔ اشتہارات میں کانگریس نے الزام لگایا تھا کہ بی جے پی کی حکومت کے دوران پبلک ورکس کے ٹھیکیداروں اور دیگر لوگوں سے 40% کمیشن لیا جا رہا تھا۔ میجسٹریٹ نے کرناٹک کے وزیر اعلیٰ سدھارمیہ اور نائب وزیر اعلیٰ ڈی کے شیو کمار کو اس معاملے میں 5,000 روپے کے ضمانتی بانڈ جمع کرنے کی شرط پر ضمانت دی تھی۔ چونکہ گاندھی پیش نہیں ہوئے، اس لیے ان کی عرضی پر 7 جون کو سماعت ہوگی۔ بنگلورو میں 4 اور 5 جون کو کاویری واٹر سپلائی نہیں ہوگا۔ PWSSB نے اعلان کیا ہے کہ کاویری کے پانی کی سپلائی روکی جائے گی، جس سے شہر کے کئی علاقے متاثر ہوں گے۔ اس کی وجہ کاویری کے 5ویں مرحلے کا پروجیکٹ ہے۔ اس مدت کے دوران کاویری فیز 1، 2 اور 3 میں پانی کی سپلائی یونٹس کو عارضی طور پر بند کر دیا جائے گا۔ ان واٹر سپلائی یونٹس کو مسلسل 2 دنوں تک صبح 6 بجے سے شام 6 بجے تک بند رکھا جائے گا، جس کی وجہ سے بنگلورو کے بیشتر علاقوں میں پانی کی سپلائی نہیں ہوگی، لہٰذا شہریوں کو ہدایت ہے کہ پانی کی مطلوبہ مقدار کو ذخیرہ کر لیں۔ یہ تھی آج کی اہم خبریں۔ اسی طرح اہم خبروں کے لیے روزانہ دیکھتے رہیں منظرنامہ کی پیشکش آپ کو کیسی لگی ہمیں کامنٹ سیکشن میں ضرور بتائیں۔ چینل کو لائک، شیئر اور سبسکرائب ضرور کریں۔